अरे, मैं धर लिया होगा आगे के, चूल्हा नै पकड़ लिया। बेटी। हाँ माँ। मेरी तो न्यू सलाह थी, बटेऊ का चाणचक देसी नै फोन आ गया अक लेण आऊं सूं, ना तो यो सूट तो है ना, सिमा के अर परा के जब खंदाऊं तन्नै सासरे। अरे के खू गया? आग सै भी कोन्या इसमें। बाबू, आँच तो थोड़ी ए सै, बिना ठेकर का धर ल्यूँगे। देख ले, तड़के लागें कलह करण, सारी हाण हारे आग रह जा है। बाबू उठ के क्यों ना भर ले, इसनै के बता हुक्का भरणा आवे है। अरे धर लिया, बिना ए ठेकर लिया। क्यों जुल्म कर रहा है, हैं? कोड बर होगी तन्नै कुकांते नै। मैं जब की देखण लाग रही हूँ। तो तन्नै तो दिखे कोन्या, ये आँच नहीं बाळ ल्यो। जीजी, चाय और बनाऊं के? हाँ, मैं तो को पीऊँ ना, तू बना के ल्यांती हो तो बना ल्या। देख ले, किमे खाणा पीणा हो तो बना दूँ। सुन। हाँ माँ। इब तू एक हफ्ता तई रही ना, ले बेबे, कत्ती जमा कांटे काढ दिए काम के। इतनी सेवा पाणी कर दी, माँ की सूं, मेरे तो शर्म है ना, सारी हाण भड़क रहा करती। तेल घाल घाल के, घाल घाल के, कत्ती जमा भोभरा सही कर दिया। सही जी लाग रहा था, क्यों चाल पड़ी तू भाई? और तू इसनै भी तो अपना घर संभालना, उठ जाएगी, बीमार है तो बटेऊ जाना पड़ेगा। हाँ बाबू, फिर आई हुई 2-4 दिन और रुक जाती। अच्छा, काम कर ल्यो ना अपना, रुक जाती 2-4 दिन और। छान उथलवाओगे धोरै। धमकाया मतना कर इन्नै, तेरी सेवा पाणी करेंगी, ये काम आवेंगी तेरे। ए बेटी, कड़ै सेवा कर देंगी, तन्नै कोन्या बेरा के? बहू भली ना होती, अर म्हारी म्हारी के किसे की भी ना होती। यो तो माड़ा छोरा ठीक सै अक म्हारी तार बैठ रही है, ना तो इनका भरोसा तो इब तो छड़ लिया है हम। ए माँ, ये के कहें तन्नै? कुछ ना कहती ये। अच्छा, छोड़ इनकी बात। ये ले। सूट ले लिए एक आधा और। अच्छा। समा। आगे, आगे तौली। ले। अच्छा, ये भी घाल ले बेटी। क्यों धस धस लाग रहा करण, ना पिया जांता, जरूरी सै पीणा? के बात है, इन उरे बातें लाए राखेगी, टोरे भीगी। मौसम देखिए किसा हो रहा सै, होगी फिर इनकी रास्ता में खराब माटी। एक हफ्ता हो गया इसनै उरे आई नै, तै पता सीखी ना सै। लाग रही जिसकी बात छोड़न। हले मैं उन्नै भेजूं बेटी उन्नै, करो इन्नै भी देता उड़े से। घाल तै ले छोरी नै, मेरे ते को आई ए माँ, बाबू को भी बेरा के तकाजा लाग रहा। ठीक है बेटी, उनका मौसम घणा ही खराब हो रहा है, इब गदड़ गदड़ा के पड़ गया है। आज जीजी, पहुंच के फोन कर दियो। ठीक है भाभी। पता सासू नै राम राम दे दियो। ठीक है, पहुंचेगी। 2 दिन कोन्या डट्या गया, वो घर उड़ै ही पावेगा। 2 दिन तो रुक जांदा, बरसात होगी रात नै यार, फोन आ गया मेरे बाबू का, बाजरा बोना है। फिर कोई बात ना, फिर रोटी बना दे, रोटी खा के चले जाइयो। इब ताई ना होई तन्नै माटणे, बात मारै धड़ी धड़ी पक्की, तू लाग रही बकवास करण। माँ फिर इब रहण दे, माँ माँ ना में मावे। ले बेटा, ये बाल तो माड़े ऊपर नै कर ले ना, मांग सी भरी जाएगी तेरी तो। ले। खा जा, खा जा सारी। ना, मन्नै कोन्या खाणी, मन्नै और तेरा जी सी बना दे। माँ, मखौल तो करे लिया करें। चिंता, भगवान थारी जोड़ी बनाए रखे। लो जी, ले पूनम, ये तेरे हैं। टूटे कोन्या थारे हाथ, हैं? तम खा ल्यो इसकी नमकीन ल्या के ना, क्यों दुखी होई? फिर माँ, मानता तो हमने कर दी। फिर ये तुमने खेलण दे दिए हैं, हैं? बोल लिया होगा खेलण ताई। फोन थे माँ, तो फोन थे वे, फिर जरूरी थे जुलूस काढना बटेऊ के? ए माँ, कोई बात ना, तन्नै दे दिए रे। फिर भी। फिर माँ तै 1 रुपया भी बहुत हो है। अरे बेटा, ये बचाओ। एक का मिलेगा बेटी, कोई बात ना माँ। एक भी ना मिला, तू जूती तो झाड़ दी आड़े। मन्नै बेरा है ना इनका। सारी हाण को ही रहेगी। रिश्तेदार आ रहे हैं, तो देख। तू तो घणा मान रखा है ना रिश्तेदारां के सामने। डुब्बी पड़ी है बड्डी होके। चल बेटा। हाँ। आराम तो सही है। और बेरा के फोन कर दियो जाके ना, मेरे तो ताचा लेना जानता जाए। आजा। आजा बेटी। चलो कर ल्यो काम, बैठ आऊंगी। पाणी तो ले जा माँ। पाणी ले जा। हाँ, ले। या माँ भी है ना, सारे दिन बेरा ना के खाए रहे है। भगवान जाणे जीजी, अच्छा बुरा किसा ए कर ल्यां, अपणे तो रूह ही कोना जोड़ती। ए कोई ना, बड़ा दिमाग हो रहा है, जोड़ लेगी रूह भी। चल अपणा काम करांगे, आजा। फोन फान आ सै छोरे का, चाल्ले के नहीं चाल्ले उड़ै तै? छोरे नै तो तन्नै बेरा सै ना घर सै, वो बहू नै करया था। न्यू बोली माँ, बस थोड़ी बहुत देर में चाल्लांगे, अर काम ना करिए, घणे दिन कर लिया, एक हफ्ता का डग्गा लगा दिया, बहुत सै। हाँ, काम तो तू कड़क कर रही थी, वो तो मन्नै भी दिखै सै। हाँ, बस तन्नै तो ये कूड़ा पड़्या दिखै सै, इस पे मारेगा दिखा टोन टीप। जिद्दे ना गेर के आई, बहू न्यू बोली मैं आप गेर आऊंगी आके नै। अरे फिर इसमें के बोझ सै? घाल के ताखड़ा में गेर आ और। बोझ तो कोनी, गोड्डे तो कह्या कोनी करदे, मैं तो के बेरा के कर द्यूं। कुत्ता बैठे सै न, पूंझड़ मार के बैठे सै, साफ सफाई तै। बुहारी काढ दी नै, कट्ठा कर राख्या सै। घाल द्यूंगी, गेर आओगी बहू, जोर पड़ गया तेरा। मैं गेर आऊंगा, इतनै बहू आओगी, इतनै और के बणा तो। ओहो। कोई आ ज्या कोई, और खाट पर बैठे स्यामी अड़ंगा, अच्छा लाग्गै सै। और तो काढ ल्याई, और आड़े तक डिगाण में के दिक्कत आ रही थी? फोन आ गया था, क्या करना, गाड़ी नै देख के पैर फूल गए। जै ना फोन आंदा तो बुहारी काढ देती, तो कूड़ा भी गेर आंदी। चोखा पापा फूल ले। सब गेम फूल ज्या तो फिर गड़बड़ है रे, मर ज्या रे मन दिखे। बताऊं, ये कचौद मारनी कद छोड़ेगा? बूढ़ा हो गया, ब्याह ल्याई जिब लाग्या था टोंट मारण, ये दिन आ गए। घर एक मंदिर हो सै, उसमें साफ सफाई हो सै। नू कोन्या भाई, आड़ै अड़ंगा पड़्या सै, नूना पड़्या सै। सुन के भाषण सुना दी। तेरे तो माथा मारना चाहिए कोई। आ गया बेटा। माँ, सारी हाण जुटे रहे उसके तामी। नीना आ जा। अरे नीना आ जा। ए बेटा, ठीक सै? सारे ठीक? पोते हो, साईं जी हो, भाई जी हो, जितनी नीची हुई, इतनी ऊंची हुई। और तेरी माँ ठीक थी? बैठ जा, न्यू के देखा सै। और भाई चौधरी ठीक सै? ठीक सै बाबू, खूब मौज में सै। बढ़िया सै भाई, मौज मस्ती ठीक रह सै। उस कन रामतार कन कर दिया था मन्नै फोन। वो भाई। बाजरा बो दिया रे, जी सा लग रहा था माँ। देख ले, बाजरा तो रामतार बो दे रे, इसका तो जी लग रहा था ससुराड़ में। घी बूरा मिला था खाण नै। भाई रिश्तेदारी है ना, एक दो दिन की बहर घणा ते घणा। नू कोन्या हफ्ता 10 दिन तक पड़्या रह। भाई, अच्छा ना लागे नू। गया तन्नै बेरा सै, एक हफ्ता होया सै, मेरे तो नू होगी के बेरा 6 महीने हो गए बहू नै गई नै। इसने तो एक हफ्ता है, मैं तो शाम नै गया था। अरे फेर जाए तू, फेर मार दिए चक्कर है, के जुल्म हो सै? अर नू कहा कर कदे कदे जाओ तो बटेऊ जी तो अच्छा लाग्या कर, 4 दिन भी रह गया ना, उड़ै जी ना आ जाएगा। और? हाँ। नू कहा कर रिश्तेदारी दूर की सुहावणी हो सै। हाँ। और भाई ससुराड़ तो जाओ ना, बलक सवेरे जाओ और सांझ उल्टा आ जा। सुणै सै के? घेर में जाना है, या बहू आई सै बैठ जाएगी, बैठा जड़ में पीढ़ा कर ली। ले, मैं तो खेत कान्नी चक्कर मार आऊंगा फिर। ये चा तो मैं बना दूंगी, तू गाम तै आई सै आज तो। देख ले, बहू इतनी मेहर करे सै, अर एक तै सै, तू न्यू कर ले रांड, तू न्यू कर ले, न्यू जुट्या रहेगा। फिर मन्नै तो काम की कही सै। माँ, सारियां नू हालां नू क्यां राख्या करे तू? अरे भाई, तेरा बाप ए ना टिकण दे, के करूं? ये बेरा के का था? कोई आ जाएगा तो बोले कूड़ा। अरे तो कूड़ा ही तो सै। दे भाई, मुंह आगे पड़्या सै यो रे, मारा जबान या धर रे। यो तो ठीक है, मेरा बाबू। आपकी तो सफाई कर ली। यो कल शाम का सै, बूंद होड़ी इसके ऊपर ही। अरे, पूनम नै फोन कर दिया था, न्यू बोली माँ जितना कर लिया वो कर लिया, छोड़ दिए, आण लाग रही सूं मैं, आज आप कर लूंगी। चोखा पूनम नै रोटियां फोन कोन करया, एक रोटी घली और तो तू सारी रोटी छोड़ दे रे। छोड़ दिया रे। चाले कर दी भाई तन्नै तो जमा साची। न्यू कह दे ना, जड़ में ना बैठा, खड़ी हो ले, खड़ी हो लूंगी। मैं चल्या जाऊंगा, घेर में तो पहले ही का, घेर में चल्या जा, घेर में चल्या जा। मेरी चा पहुंचा दी, ठीक सै। न्यू करिए, वो ठाणा में भी फावड़ा मार दिए, गोबर तो मैं ठा ल्याई थी, अर डांगरां के खूंटे बदल दी जा। जी मत इसी आओ, फावड़ा तेरा मार दूं मैं। क्यों जी, मन्नै के कसूर कर रखा सै? भाई, तेरा बाबू तो लड़ाई कोनी करया कर, कुत्ता बिल्ली वाली लड़ाई सै तेरा बाबू की तो। और न्यू बता चौधरण के कह थी? एक तो राम रूमी दे थी तन्नै। अच्छा, राम राम चौधरण। वा संभाले। अच्छा, संभाल ली। हाँ। और बहू ठीक थी के? खूब मजे में थी। अच्छा, के तू भी बोल दे कि नहीं? अरे कि बाकी इसते पूछ ले कि हफ्ता 10 दिन या रही सै। और बेटी, मेरा भी बांध्या होगा सूट तो? और माँ, बांध रखा तेरा भी। अच्छा, ठीक सै। तो चा बनी कोनी सै के? ते माँ चढ़ा रखी है। एक दिन लिकड़ जाए बाहर। इब जाके थोड़ा है ना, रूह फिरण का होया है। इसी हो गई थी बेडशीट जमा। इब हो गया ना सही? ठीक सै, फिर जो पहले काम करण का हो ना, वो ही करया कर तू। के काम कोन करया मैं? पहले देख, मैं नहा लिया, इब मन्नै जाणा है, तो टिफिन पैक कर दिया? कर दिया। अच्छा? मंजू लाग रही है। बस, मंजू लाग रही है। सोनू ने परांठे बनवाए थे मेथी आले, तो मन्नै कह दी थी, मैं तेरे जेठ के भी परांठे पैक कर दिए तू। मन्नै ना रोटी घाल दिया करो, ये परांठे गैस बनावैं सैं। चल भी रोटी ले जियो, रोटी भी सेक राखी है। मैं न्यू कहूँ थी, आज छुट्टी ले लो। क्यों? बाबू ने कई दिन हो गए, आंगण में हांडी जा, बरड़ाई जा है, खांसी हो रही है, डॉक्टर कै जाणा है, डॉक्टर कै जाणा है, एकला कोन जाया जा, कोना ज्ञान हुंदा, 70 जगह हांडावै है, किते पर्ची कटा है, किते किम्मे हो है। अरे तो फिर सोनू ने ले जा, सोनू कौन सा काम करे सै? एक वो खेतां ही तो जाके आवै है। बा खेते जा, सारे दिन बाहर रहवै है, के उसके कदे इंटरव्यू खातर जा, कदे क्यां खातर जा, कदे क्यां खातर जा है। तो फिर माँ चली जाएगी साथी, और साथी तू चली जा। तन्ने भी तो न्यू कहते ना, मार्केट का काम सै, वो काम कर आइयो। मन्ने तो छोटा मोटा सामान खरीदणा है, माँ बाबू कित हांडेंगे? अरे माँ और बाबू दवाई लेणे हैं, इतना तू तेरा सामान खरीद लेइए, और पाछे अस्पताल में साथी आ जाओगे ना, तो न्यू कोनी होगी ना, अक हम एकले गए थे। तमने दाऊं बेरा है, मूल भी ना जाऊं मेरे गेल। मेरे हाथ का पाणी का गिलास कोना पीते हुए हॉस्पिटल तक चले जांगे के? तो देख, इतना टाइम मन्ने भी कोन्या, अक मैं गेल गेल हांडी जाऊंगा, काम करके ना खाणा सै, और जो जाऊंगा ना, तो ये उठै न्यू लागेगी, जाके गूठा टेकूंगा, जिद मेरी हाजिरी लागेगी, और सांझी टेक के आऊंगा ना, जिद मेरी छुट्टी होगी। बात तो थारी ठीक सै, थारा काम थोड़ी खुंडवा सकां। पर ये भी तो ना समझते ना, इन्हें तो हर चीज बेटे का हाथ की चाहिए। तो बेटे का हाथ की चाहिए, तो बेटा रुपये देण लाग रहा। अरे, वो तो इतने हाड़ गोडे चल रहे सैं, अक किमे कर लें। कह जियो फिर आज, मैं कहा, बाबू सोनू जा तो ठीक सै ना, दवाई लिया, दमा बन जाएगा बुढ़ापा में। और आजकल ये टीबी टाबी की देश बिना की बीमारी चल रही है। मैं तो बाबू धोरै बैठ गया ना, तो जमा चेप हो जाएगा, मैं कोनी मिल के जांदा। जांदा जांदा कह जाइए, ना मिल के जाओगे, फिर सर खाओगे सारे दिन। आड़े बरड़ाई जा आंगण में, हालदे डुलदे। वो कौन आ गया? फोन बाजा है। वो आ गया वो, ले, उन्हें कहती ना चूल्हा खराब हो रहा सै, वो चूल्हा भी करवा ले तेरा ठीक ही। वो कुकर की सीटी भी बंद हो रही है, वो भी करवाणा है। मन्ने बेरा है, 1500 का यो खुड़का हो गया। नया लेणा पड़ेगा फिर। तो ठीक, या बात भी ठीक है तू। भाई साहब, दो तीन बार ठीक करवा लिया यो। भाई, कति टकाटक बना दूंगा ये मैं। बेरा ना भाई, जो मिस्त्री आवै वो या बात कहे है। ना, इसी बात को। कितना खर्चा लग जाएगा इसमें? दाऊं सर, करवा लिए, रात से जमा काले कर दे हैं। मैं तेरे तो पहले ही लाग रहा हूँ कहने। ठीक करके जाइयो जी। बिल्कुल कति बढ़िया बना दूंगा। अरे ये जाली है ना, या जाली भी मंदी चसे है। ये खूब तेज चसेगी। वो कुकर बताओ दी तू, कुकर का आप काम भी कर दोगे? उस कुकर में तो सीटी ए कोनी आंदी, मैं न्यू सोचू थी नया ही लियावांगे। नया का कोनी, कई साल हो लिए, ये वो काम कर रहे कोन रहे। 50-100 रुपया में भी तो हो जाएगा, ठा लिया ना उसने। लिया। इब कित टोह के ल्याऊं, के बेरा कित टांड पे गेर राख्या है। आज का खराब हो रहा है के वो, जब तक तो कोई समारणिया ना आया। तम के चीज की संभाल रखो, बोली टांड पे गेर दिया, क्यों थारे के रुपये लाग गए सैं? इब ठीक करवा देंदा 2 मिनट में। संभालना इब के करूं फिर, के के संभाल के धरूं? मेरा तो नू थी नया ल्या के दे देगा। कोई बात नहीं, एक कप चाय प्या दे मिस्त्री ने। चाय पियोगे जी? चाय कौन पिया करूं? या बूझण की बात है। आजकल कौन चाय पीवे है? बना ले, आधा आधा कप ले लेंगे। चल ल्याऊं तो बना दे। तो मिस्त्री कितने के रुपये कमा ले भाई इस काम में? भाई, रुपया तो बस टाइम की बात है। तै यार मन्ने भी सिखा दे नी यो काम। सीखणिया है, छड़न हो रहा है। हाँ, यह एक कसर रह रही है, यो काम और सीख ले। अरे चुप है, अगर बीच में ना बोल्या करे। भाई, के सै यो नया घाल दे ने, क्यों फूक मार मार किन पागल हो रहा है? देख, चाह की कही थी, फेर उरा किन खड़ी होगी। यो देख तो ल्यूं, चलाना तो मन्ने ही सै। तो मैं बैठा जी दूर। और चाह क्या पे बनाऊं, अपने हड्डा पे बनाऊं? गैस तो ये खोल के धर रखी, चाह बना दे। देख ले मिस्त्री। भाई, गैस चूल्हा चालू होगा जिद्दा बनाएगी चाह तो। तो मैं बताऊं, लकड़ियां में भी बना सके है। आजकल कौन बनावे है? लकड़ियां में सारी भीजी पड़ी है, कै दिन हो लिए राम बरसदे ने। तो उर तै खड़ी हो ले, चाल तू और काम कर ले किमे। कर मिस्त्री इसने ठीक तू। देख के राजी कोन्या मन्ने। मैं एक बार फोन बाज जाए भीतर। कही कोन्या के तन्ने छोरे ताई, इब दिखा लिया होगा। आया ना है, कहूँ कित मिल्या ना मन्ने तो। बता, घणा हो लेगा, जब भी तो ले जाएंगे ठा के ने। अरे। ओए भाई। हाँ, बैठ, बैठ। बाबू, बैठने का कड़ै टाइम है? तो बैठने का टाइम ना है, तो तेरे बापू ने मार दिया के जानता है? हैं? यो कै दिन हो गए, तुमने दिखती कोन्या? मैं न्यू ना कहता बापू ने मार दो, मैं न्यू कहूँ, जाके ना बाजार में और दवाई दियाओ। घणे डॉक्टर सैं, और गाम में डॉक्टर है, उसने नवीन ने बुला लियो। 10 बजे उतरे नवीन धोरै फोन कर लिए, ईब आऊं हूँ, ईब आऊं हूँ, उसका ईब तो होया नहीं है, हैं? और तेरे भामा चाहे बेशक मर जाओ, अरे तू सेवा ना करेगा तो और कौन करेगा, हैं? माँ, सेवा है रपिये तै, ठीक है, कि तमने रपिये देण लाग रहा हूँ, और मैं सु क्या के पाछे घर में दो बहू रही, वो सोनू रहा। भाई। हर एक जगह रुपया काम ना आया करे। अरे के माँ बाप खातर 10 मिनट भी टाइम कोनी थारे धोरै। एक बार बैठा के दिखा ल्याओ तो जोर पड़ जाए किमे। बाबू, उसा दिखा के ल्याऊंगा ना, वो दिखा ल्याऊंगा। अर नहीं, उसने बरड़ी ले जाइए सत्ती, वा चली जाएगी, कह दी थी मैंने। अरे हमने ना जाणा, ठीक है, वा दिखा के ल्यावेगी, जब हम डॉक्टर कै दिखा के आवांगे। क्यों, तेरे धरती में टेक रहे हैं, एक 10 मिनट तू माँ बाप तै ना दे सकता? माँ, दिमाग खराब ना करे ना, ठीक सै, इतना टाइम हो नहीं। यो के मतलब होया, दिमाग खराब ना करे? दिमाग के खराब होंगे ही इनके। ओह। और वो कित सै लाल साहब? उसका ही भेद कोन्या। उससे तो कह दे, वो ही दिखा ल्यावा तो। वो आप सलाने म हांडी जा है, खा टिक्कड़ 12 बज ज्या, खा टिक्कड़ 12 बज ज्या। वो सुणता ना, कोई सा ना सुणता। इब्बे टाइम कोन्या, मरया पाछे टाइम होगा। जी तो बैठेंगे झूले पाल पे। चल, मैं दिखा के ल्याऊंगी। मैं देखूं, दिखा, कोई सा मिल गया तो। दो रोटी खा ले। अरे रोटी भीतर तो ना सटकती जांदी है, करूं के? देखूं, दिखा, कोई सा होगा तो। कोई सा कोन्या, मैं करूँ फोन, ठीक सै, वो छोटला आ जाएगा, ऑटो ऑटो कर ल्यावेगा, वो बैठ के चला जाइए, बाइक पर तो चाल्या नहीं जागा तेरे पे। पूछ ले, दिखा जे तो। करूँ हूँ दिखा, मेरे तो आप ना चाल्या जा रहा है, मौसम की वजह तै ना गोड्डे कति कंडे में हो लिए मेरे तो। और गाभा कट्ठा हो रहा। क्यां तै भाजम भाज हो रहा है? क्यां तै भाजम भाज के, वो उसका विक्रांत का फोन आ गया था, फ्लाइंग आले आ रहे सैं परली गाल में, तार हटा के आया सूं। यो तो सही करया, हटा दिए। सही के करया, आज भूल्या था। अर मन्ने तो दम तै आवणा पड़या, मन्ने बेरा सै, मैं कोई सै सुन्ने सिर की सै, देखा ही कोनी की ने। सुन्ने सिर की के करेगी? छानी काटणी थी, ज्यां तै आई थी मैं तै। छानी, छानी के भरोसे चपड़ाक प्या दिया 15-20 हजार को। ये भट गए ना? भट गया ही। बस तै। और छानी कट गई, कोन कटी सै? छानी तो कट गई। ठीक करा लियो। मशीन में पाणी घालूं थी मैं, तो लत्ते धोऊंगी ये। थारा यो भारी पोचा अर ये लत्ता, ये कोन सामड़दा ने। मैं तो तड़के ही खेत में जा सूं और सांझ ने आऊं सूं ने, जिद ये करदी पावै सै। फिर एक काम सै के? डांगर ढोर करके छानी छानी घाली सै कोनी? काम तो सारा कर रख्या सै, ये लत्ते धोणे रह रहे मेरे तो। लत्ता लत्ता रह रहे ने, छोड़ इन्ने, शाम ने धो लिए, तार लगा दूंगा पाछे। शाम ने के धो लूं, मैं तो आते ही धो लूंगी। के भरोसा लाइट आळा का, किस टाइम जाएंगे? चलो, तामीन तो ये लुगाइयां इसा काम सै, मैं लगा भाई कोन सुहावे। फिर न्यू बता, शाम ने बात करी, तेरे बाबू के विचार सै? के विचार सै? इसी ये तबीयत है मेरे बाबू की, तो घणी हालत खराब हो रही है। के बता, ब्याह उस दिन तो ठीक था। उस दिन तो घणा तो ना हो रहा था, पर पाछे पाछे घणा हो गया। वा एक तो इसी आ रही है, वे दोनों काम कर कर राजी ना एक भी। वा मेरी माँ लागी रह बुढ़ापे में काम करण, उन्हें कती शर्म ना आती। देख स्याणी, किमे कही जा चाहे, जो उनका जो स्वभाव देखा है ना, वो तो तू कन्ने रही सै, मैं तो देखा है ना, इसी लुगाई लागे कोनी वे। लागती कोन्या, पर अपने आप तै न्यू भी कह सकै है, माँ तू रहण दे, हम अपने आप कर लेंगे। तो फिर वो तेरा भाई सै, अशोक सै, वो सोनू, वे किमे कोन कहंदे? उन अपने काम तै फुर्सत कोन्या, वे के कहेंगे? ले भाई, दुनिया जमा डूब गई। धंधे में, कमाई में, उसमें लाग्या रहो। ना, इब कै दिन हो गए मेरे बाबू ने पड़े ने, अशोक छुट्टी ना लेता, नू ना अपणे बाबू ने दिखा ल्याऊं किते जाके। वो भी जमा उन बरगा हो गया। उन बरगा हो रहा सो। आदमी आके नाड़ा फंस गया, जमा न्यू कह लुगाई का गुलाम हो गया, यो हो सब वो। उन्हें बेचारी ने, बूढ़ी लुगाई ने, उन्हें बेरा ना क्या है, किते भी ठाए ठाए हांडेगी उसने। उसने के बेरा सै, कदे बाहर लिकड़ी ने, किस अस्पताल में ले जा, के बीमारी सै। चालो घर ना, मैं तो एक बार फोन करके पूछूंगी मेरी माँ ते। चल ले। अरे। माँ, क्यों जूड़ा? ट्यूब ले आई मैं, ले मालिश कर दूंगी। नू ना बांध ना। चलती हो रे, खड़ी हो जा। पड़ जाऊं माँ मैं, जान दे, उठ के देखी जा तू दर्द में, ले मालिश कर। मैं अपने आप कर लूंगी, अर ना तो मेरे छोरे सैं, वो कर देंगे मेरी सेवा पाणी। मन्ने जरूरत कोन है जब। या माँ, उधर नु कहता 5 मिनट में ठीक हो जाएगा, तेरा छोरा सांझ ने आओगा इतने। इतना, इतना उसे की बाट देखे जागी माँ। सोनू धोरै फोन कर, नु कह तेरी माँ मरण हो रही। बैठ मत ना। हाँ, मैंने कही थी उसते ही, नु कहा ऑफिस में घणा काम सै। ले मैं दाब दूंगी थोड़ा। मेरा हाथ ना लावे। सोनू आवे है ना, तो फोन कर दे, नु कह तेरी माँ, तू न्यू कह दे फोन पर, नु कह तेरी माँ मरण हो रही है, बस। माँ, क्यों काम को डाउन के, जब हम रही दो दो जणी के? ना करवाना, नहीं करवाना, नहीं करवाना। क्यों किधर लड़ाई हो, लड़ेगी? के कांडे लग रहे म्हारे हाथां में, बता। खड़ी हो ले, मरूंगी रैपटा, छिणक आओगा कई ढाल का। ए माँ। समझ गई? मार तो बेशक ले तू, पर एक बात बताओ, तेरे बेटे तो बाहर कमावैं, इब घर में रह, सेवा पाणी तो म्हारे हाथ की है ना। ना करवाणी मन्नै थारे क्यां तै ना करवाणी? ना करवाणी का मतलब ना ही करवाणी हो है। माँ, ना करवाइए, पर इस पां नै तो संभाल ले, घणा हो जाएगा इसमें। हाँ, तो हो जाएगा तो मेरे छोरे रहे, हट ले ना। देखिए ना इसी, एक बार कही समझ में ना आती के थारे? फिर चाय बना के गोली दे दूँ? ना, कोनी चाहिए। ले ताता, पाणी ले आई, ले। धर दे इसनै आड़ै। धर दिया। और खड़ी हो ले। माँ, क्यों जद बांध रही है बालक की ढाळा? लोग भी देखेंगे तो क्या सोचेंगे माँ? खड़ी हो ले। उठा सा फेर, के हो रहा है तेरे, के हो रही है तू इसा? अरे मरगी री। देख, देख के तबीयत हो रही, चल डॉक्टर के लेके चलना। डॉक्टर धोरै करूँ फोन? मैं न्यू कहूँ, सोनू धोरै फोन मिला दे और उस छोरे नै बुला दे। वो आप माँ, ठीक कोन्या तू, इतना होगा, इतना तो और दूनी बीमार हो लेगी। मन्नै भकाओ ना, मेरी आशंक नहीं है बोलण की इतनी, जितनी तम बुलवा री हो। ना बुलवाण दे। ठीक है। काम सै उसनै भी उड़ै, करया था मन्नै फोन पहले ही। तू मेरे धोरै ला दे फोन मिला के ना। काम था, काम था। डट जा फेर, कह तो ली उसती। हेलो, या माँ कोन्या मान रही, आज एक बार संभाल ले इसनै। ले कर ले बात, ले। अरे सोनू, आ जा बेटा, पां में चीस लाग रही है और के गोली लाग गई थी मेरे। माँ, भीतर चाल, बूंद आ गई अड़ै। बेटा, तावळा आ जा तई बस। हाँ, हाँ बेटा, तू संभालेगा मन्नै। माँ, चल भीतर। चल, खड़ी हो ले। ठीक सै तै। आजा, बूंद आ गई माँ। मानने भी तो कोन्या किसे की। ये न्यू कहा हम सेवा करांगे, मन्नै थारे हाथ नहीं लगवाणे, थारे धोरै सेवा करवाई सी है। बेकार की थे कि दोनों की दोनों निकम्मी। ए माँ, तेरे तै नाटूं थी ना, मैं अपने आप कर लूँ, क्यों दुखी होगी तू? बेटी, तू घेर का करण जा रही थी, तू क्यों ठाली बैठी थी? मैं इतना मैं ठाली बैठी थी, सब्जी छौंक द्यूं, आके वा रोटी पो लेगी। तन्नै नू बेरा है, छोके तै तेरै एलर्जी बणे है, दो दिन ती तेरी छींक बंद ना हो फिर। एक ही मैं नहीं तो किमे भी जली पड़ी, मन्नै मिर्ची कोनी गेरी, छौंकूं पाछै मिलाऊंगी। न्यू कर, जा पाणी लिया, पाणी गेर दूंगी। और देख, ये टिंडे कौन लिया था माँ? और कौन ले आया था? वो ही ले आया सै। देख के भी ना ले आया ये, आधे तो पाके लिकड़ आए। कोई ना, चल जाया काम। देख, कितनी सोचण लाग रही सै। अक माँ, तू काम ना करया कर, काम तो मैं ही कर लूंगी। इसका के बेचारी का जी कोनी, बता मैं के मोटी होंगी बैठी बैठी। सारे मिलके करया कर, जिब काम बण्या कर। ये तावली ल्या दे। ले मैं फोन। ले ले, सब्जी छौंक दी मन्नै, और रोटी पो लिए। ठीक सै? रोटी तो बना दूंगी मैं। संभाल लिए इसनै, कदे न फूक दे ना इसनै। रोटी बना के आराम कर लिए, कदे न सारा दिन चिपटी रह काम का ही। के काम करूँ माँ, यो है घर का काम, और के मैं घेर का करया हूँ, पूरे दिन आराम ना करना है। तू के मानना है बेबे किसे की, चाहे कितनी ही कह लो तन्नै तो। ए माँ ठीक सै, मैं चून बेऊँ हूँ और गरम रोटी खा लियो गैल गैल फिर। फावड़ा ए मंगाणा पड़ेगा ना खातर तो। ले, पूरा पूरा मन्नै 1.5 घंटा हो गया। आड़े आ लिए के तमे? आड़े आ लिए के? मन्नै तो आखिरी में न्यू अंदाजा लगाया, हाँ, घेर में जा रही होगी। घेर में क्या जाऊँ थी? या तड़के बरस्या था ने, तो मैं कहा इनमें एक बार या दंदाली फेर दूंगी ना, तो हवा लिकड़ जाएगी, फिर काले हो जाएंगे। भीतर सूखा रेत पड़ा है ना, वो भी बगाई दी दो एक तसले। जाना पहले फेर काले होंगे, जब ये गेरूंगी ना, तो नीचे किचकड़ में जा। हाँ, ले, या बात भी ठीक है सै। गाबे की बदल लिए? ले, और बाट देखूं था। चाय पानी पी सकनू आगे मेरे गेल गेल। ना खाया पिया तो देख के मैं कोनी। गेल गेल तो क्यों आ गया, बाट देख के आया हूँ जमा जमा। आ कोनी आओ चाल के। के करती आज मंजू भी ना आई आड़े, एकली ने गोबर गेरया भी सै, कूड़ा गेर का आई, डांगर बांधे, छानी बेई, दूध काढ़या। मंजू ने सत्ती लिया है घर, ठीक, और घर का काम गेल ला के करवा दे रे, फिर यो गेल ला के यो बढ़ जा। बोल बतलाई काम बने ना, वो सुथरा बण्या करे है। मैं जानबूझ कर ना ल्याई आज तो उसने, ना तो आया करे बेचारी। वो माँ की थोड़ी आसंग सी कोन थी, माँ पीछे के बेरा के चल जा। ईब के हो गया? सारे दिन की पुकार है, तमने चिल्लम चिक्खा हो रही थी, फोन कर दो रे, बुलाए दो रे, मेरा छोरा ना रे, वो कोई पैर में दर्द हो रहा है। दवाई मन्ने मंगवा ली, ट्यूब कोन्या लगवाई, मैं न्यू कहूँ रूह कोन जोड़ती, धोरे ना बैठण देती हमने। एक काम करो, ये सूट हमने दे दो, ये चूड़ी दे दो, क्या थम जाया करो, म्हारले कुर्ते पजामे पहर के ड्यूटी पे। ए, क्यों बावली बात करे? और के तो, इनका तो माँ का और बाप का बहम हो रहा है जमा, ठीक है? आगे घर ना बैठे ने, थारा गोड्डा का गोड्डा लगाया रखे, और पाछा आखिरी में के करांगे, एक कटोरा ले लेंगे और फिर भीख मांगांगे। तो स्याणा, या बात तम समझा सको हो, म्हारे समझाए थोड़ी माने हैं। म्हारे में तो उनने दुश्मन दिखे है, नू सोचे मेरा जड़ में बैठा ली ना तो के कर जाएंगी। उनका तो समझाणा अर ऊँट रेल में बैठाणा बराबर हो रह्या सै। तो स्याणा, यो ऊँट तो रेल में बैठाणा पड़ेगा, ना तो घर बसै कोन्या। यो ऊँट ने मेरे कन तो रेल में बैठे कोनी। चोरी चारी करण लागी दिखे है। चोरी? अरे मैं, बावले तो ना हो गए हो? मैं देख लिए, फिर बता दूंगा अक के चोर राख्या तने। हाँ तो बता। तने के खाया आड़े लको के? आड़े तो कुछ ना खाया मैंने। कोई ना कोई, चाहे तो बर्फी खाई हो, चाहे पेठा की मिठाई खाई हो। ओहो, वा दादी पारी लाई थी प्रसाद, उस पर लिया था तो मंदिर आके बैठी थी। दादी, चोरी। दादी पारी भी बिगाड़ के छोड़ेगी तने, मीठा की लाड़ी बनावेगी। अरे 70 बार कह ली, एक कैमरा लगवा दे आड़े, या सारी मशीनरी पड़ी है, कोई रात ने मचका ले गया ना, आड़े कोई रुखाळी सोंदा ने। देख, सब कर्मा की बात है, और ले जाएगा तो अगला काम में लेगा। 2,500-3 हजार का खर्चा होगा और ऑटो तै बच जावांगे। क्यों ढील कर रहे हो? वो के मैं कौन ठा के ले जा? अर ये ना एक चोंच ले हैं, कैमरा लगा दे, न्यू लगा दे, अर ठा के जब मुंह ढक के ठा लेगा अगला, जिद के करा, किसने पिछाणेगी तू? ओहो, हद कर दी, क्यों बातां के बतंगड़ बनाया करो बिना बात? मैं बातां के बतंगड़ कोनी बनांदा। हाँ। एक काम करे, ये ठाण ठूण बाहर दिए ना, बाहर तो दिए। मेरा न्यू जी करे है अक जी आप घर चलो एक बार, और मेरे खातर बढ़िया सी चा बना के ना, और बस भूख लग रही है। वो दिन भी कदे आओगा के एक मने न्यू सुणने मिले जी तम घर चालो, बतेरा सारा दिन कमा ली तो काम कर लिया, और एक चाय बनावांगे, दोनों बैठ के पी के आराम तै बैठांगे। पर ना, इब रोटी घाल दे, इब चाय बना दे, यो काम खत्म हो गया तो उड़े कर ले। कति मैं न्यू कहूँ मशीन बना रखी हूँ, लुगाई तो के छोड़ रखी हूँ। बहू, बहू ये है, चाहे किम्मा कह लियो, फिर भी ले। आ जा इब, के रह गया उड़े? आ गया, आ गया। का भी करड़ा काम सै। राम जी, पांच आंगल बूंद गेर दे ने, तो ये लठ कोन ठावणे पड़े रे। हाँ माँ। अरे के माँ, के करण लाग रह्या सै? ये तामी दोनों क्यूकर आ रही आज? दोनों क्यूकर आ गए? रोटी लेके आए सां। रोटी लेके मैं तेरी बोड़िया कोन थी? अच्छा, थी बोड़िया, मैं कद कहूँ कोनी थी। फिर घर ने थोड़े काम हो सके उसने, घर के जान भी नहीं काम हो जाए भाई। अरे फिर भाई हम भी आ गए, के दिक्कत आ गई? अच्छा, पा खुल जाएंगे, घर न जुड़ जाए पा बैठी बैठी। बाबू, वा बात तो ठीक सै, तड़के तड़के हांड जाओ, बढ़िया बात है। मनी 10 बज रहे सैं, 10 बजे ताईं काम कोनी आने उसते। भाई घर के काम इसे हों, तन्ने कोन बेरा, छोट मोट लिकड़ी जा सै। अरे वा आज यार ने तो रोटी काट ले, ले जाओ साथी। अरे अब रोटी तो मैं काट ल्यूँ भाई, मेरे के हाथ कोनी। रोटी धर दियो कोठे में, खा ली यार, मैं काटूँ रोटी। हाय माँ, सदा बरोटी काटी। इब बहू बेटे कमावण आले हो रहे हैं बराबर के, न्यू कह देंगे, बूढ़ी कन बरोटी कटवाऊं। अरे भाई, म्हारे टूटा ने जिब सेवा कर दिए, और इब म्हारे हाथ पा चाल रहा, हम कर लें, की बात कोनी। और घर का ए काम सै के दूसरा का सै भाई। और फिर न्यू बता, उसका के जी कोनी, आराम तो उसने भी चाहिए भाई। सारे दिन लगी रहे सै काला बळद की ढाळ, कदे घेर में और कदे घर ने, अरे खेत में भी बता। तन्ने तो माँ थारा तै कुण जीत ले, रात आराम करण खातर हो सै। ले। रात ने के हल चाले सै बा? अरे हल कोन चालदी, सारे दिन पैर चस चस करी जा सै, सारे दिन चक्कर कटा सै घेर घेर करके। अरे इब रोटी काट दूंगी मैं, किसकी बग्गी में गेरेगा? बग्गी कड़ै, मोटरसाइकिल ले रखी, उस पर धर ले जाऊंगा। आ तो धर लिए, मैं काटूं एक बार, थम यो बदलवा दे छोरे ने। तू रोटी खा ले। ये के बदल दे। टेम हो रहा रोटियां बेटा, रोटी खा ले और वो दे जांडी की टंगरी सै और या मैं संभाल दूंगा अग्गन। ये बदलनी सी, इसमें के जोर पड़ा सै भाई? ना, ना बाबू, बदल दिए तो सारी। अच्छा। हाँ, या लास्ट थी। बस फिर तो ठीक सै, काम भी हो गया भाई। लाइट आओगी नहीं जी, एक बार चला के देख। पल्ली कड़ धरी भाई? आगे धरी है जांडी के नीचे। ए वा उड़ै आगे धर दी। काट ले, मकड़ा सा सही हो रहा सै, देख के सुथरा घास सै अड़कै। वो लाइन लगाने लगे जी, उड़ै धर दी थी। ठीक सै भाई, वो भी काम बन जा, सही है। बाबू, देख लो, तामी घूम के मैं रोटी खा ली तने। हाँ, ठीक, खा ले, खा ले, रोटी खा ले। स्याणा, एक बात का बेरा तन्ने? हाँ। इनने बालक हॉस्टल में भेज दिए। बता, हुण न्यारे ढाल की पढ़ाई होवे है। तो न्यू भेजे हैं ना स्याणी, कदे इन बूढ़ा बूढ़ी के धोरे बैठ ज्या के, इन ते एक गिलास पाणी का पकड़ा दे। न्यू ये तो इन दूर करे हैं बालक और के। सही कह है, बुढ़ापे में कोई लागू कोन्या। मन्ने तो कह दी, मखा, इसी के मन न्यारी पढ़ाई ना हो, पर हरामजादी हैं, कड़ेलड़ हैं, के मैं देख ना रही, इन दया धर्म कोन्या। ठीक है, छोरे हैं वो आटा में दे रखे हैं, मन्ने हजार बार कह ली, मगर बेटा मेरी गोली खत्म हो रही है गोड्या की, तो ला दो। ये शुरू तै कामचोर सै। इन्हां नू दिखे था, उन बालकां बता के काम सै। अर अपनी औलाद ते भी कोई टल्या कर। ये बापां ने देख लेना। इब अपणे गोडे टूटे हैं जी, खटोली में बैठे। हाँ। ना तो इब तै आपां लाग रहे थे घर। हाँ, के करां? मैं तन्नै कहूँ, बेटा की कह दूँ ना, जब न्यू कहेंगी, जा रहा हो तो, वो तो न्यू करेगा। आप तो करै कोन्या, अर बेट्यां नै करण कोन्या दे। ना तो इब सेवा पाणी करण का हक बणै बेट्यां का। अच्छा। स्याणा, कई दिन हो गए, छोरी नै बुला ले, जी नहीं लाग रहा। मैं भी न्यू सोचूं था, अरे इन्नै सेवा करणी कोनी। हाँ। अर दिन तक के कहवां, जो अपणी औलाद काबू की कोन्या, वा ए कोन्या कर कै राजी, तो आपां के बता। अरे राम रे, अरे। मैं भी न्यू सोचूं था अक ले छोरी नै बुला ल्यूं। करके देखूं, दिखा फोन। फोन कर। जब बण जा तो बात मिल जा तो। हाँ। हाँ। ओ फटक्यां आला, ले ले फोन। यो पड़ जाएगा हाथ में तो टूट जाएगा, फिर रोएंगी कर्मा नै। हाँ। मैं मिलाऊं के? हाँ। तन्नै दिखे सै, पहले और चश्मा ला ली। तन्नै श्रृंगार तै फुर्सत मिले, जिद्दे तू किते सोचे, करे किते। फेर इब के तू मर गया? इब लटूर। हाँ, तो रांड तेरी ये तो चोचले रहे हमेशा। कदे तो तन्नै वो ना करी। हेलो, हाँ बेटा, हम तो ठीक सां, तू ठीक सै के? अच्छा, अच्छा। कर लूँ मैं बात एक बार। हाँ, मेरी करवा दे, तन्नै ना बताणे आवे। हाँ। गेर मन्नै दिए, हाथ पकड़ूं के, डट जागा यो? छोड़ दे ना। दे। हेलो। हाँ बेटी, हाँ, ठीक सै तू? अच्छा, अब तू न्यू कर बेटी, 10-5 दिन की कह के नै घरां आ जा। जी कोन्या लाग रहा। के कहवै सै? मन उठ रहा है। संभाल जा बेटी, तेरे बाबू का तो सांझ तड़के आ जा है, ये तो कति लाचार हो लिया। हाँ। के, अच्छा। कहवै सै के आण की? डट जागा के, हाँ, ए यो तेरा बाप, हाँ, इसकै बेचैनी हो रही है बेटी। हाँ, आ जा एक बार, ले जा बेरा। मरांगे जब भी 13 दिन बैठी रहेगी आड़ै। हाँ। हाँ, पहले आ जा न्यू कह। आ जा बेटी। कहवै है। हाँ, हाँ, आण की कहवै है। कहवै सै के? हाँ। चल। ये निम्बोली भी है ना, इब तो पाकदी ए कोन्या। पहले इसी सुथरी पाक जाया करती, जमा मीठी। दे बालकां की ढाल उरै बैठी है, किमे काम धंधा कर ले। काम मैं कर के आई हूँ इब। अरे काम तो करे ही, फिर तन्नै भी देखणा चाहिए, बूढ़े माँ बाप सैं, उनकी सेवा पाणी कर ले किमे। कै साल हो लिए मन्नै इस घर में आई नै, आज ती हाथ लवाया तेरी माँ नै? माड़ा इतना कांडा भी लाग जा नी, जब फिर भी बुला दे मेरे सोनू नै। बता, हम तो जाणू दुश्मन लागां हां, जब अगले हाथ ए नी लाण देंदे, बता के करूं स्याणा? मैं बताऊं, राजी राजी बोल, उनकै और 20-30 बहू कोन, तम दो ए बहू सो, पैर दाबै, नुहावै, तम ही फिर थारा ए माथम तोड़ी पड़ी रहे सै। किते ना माथा में तोड़ी पड़ रही, ठीक है, मन्नै भुंडे ना लागते वे। तो भुंडे ना लागते तो न्यू बता, और कौन सेवा करेगा? तम ही करोगी सेवा तो। ना हाथ लाण देंदे, खसम हाथ ए नी लाण देंदे, बोलण भी कोन देंदी मन्नै तो वा तेरी माँ। चली जा मेरी आंख्यां आगे तै, दुश्मन दिखाई दे है, बता के करूं? दुश्मन क्यां की होगी, इस घर की बहू है तू। हाँ, बहू हूँ, पर अगली तो कोन्या मान रही। अगली का तो छोरी में मोह है, अर कह चाहिए बेटे, कांडा भी लाग जा मेरा सोनू, मेरा शौक, के करूँ फिर, बता नै। अरे बूढ़ा दिमाग सै, थोड़ा बहुत किमे कह भी दे तो अपणे सुण ले। अरे हेज तो होया ए करे, उसनै जामे कोनी हम ही। हाँ, हो रहा बड्डा दिमाग, इतना भी ना होया करे, धोरे को ना भिड़न दे। न्यू बता, तेरी माँ का तेरे में हेज कोनी, तन्नै याद ना करदी? हेज सै पर इतना कोन्या। अक बहू तो जमा तोड़ के बगाए दी न्यारी, हम भुंडी। बात भुंडी की कोनी स्याणी, इब न्यू बता, हम ही नौकरी छोड़ के घर नै बैठ जावां, खाण नै कित तै होगा? या बात तेरी माँ नै समझा नै जाके नै। मैं तो सारी समझू हूँ। तो म्हारे पे इतना टेम सै के? कहीं बावली बात करे, सवेरे लिकड़ां दोनों भाई, रात नै 9 बजे का बेरा ना, 10 बजे का बेरा ना। देख, और ही सै, मन्ने ना बेरा। अर मेरे पे इतना ना ऊपर पड़या जा। इब सारी हाण माँ, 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 माँ कहंदे कहंदे मुंह सूखा, अगली मुंह में घाल घाल आवै कती। लुगाइयां की सासू है ना, इसी बढ़िया बढ़िया है। या पड़ोस में देख ले ताई बाला ने, अपनी बहू ने बेटी बेटी कहंदे मुंह नहीं सूखदा। अर तेरी माँ, तेरी माँ का मुंह तो मन्ने आज ती मुद्दत होगी बेटी नाम सुने। अरे माँ बाबू की शुरू तै आदत सै, घणी ये बात दिल पे नहीं लिया करे। आदत तो सही, ढाला पड़ रहा है मन्ने तो, इब के करूँ? पहला तो टोक के लिया करदी, ले माँ तेरा सर दाब दूँ, तू नहावै है, तेरी कड़ मसल दूँ, पर इब के करूँ? बोल दे अगली मुंह में घाल है कती। कोई ना। मन्ने तो कहनी ए छोड़ दी। हाँ, माँ ना में हाँ राख्या कर, कोई बात कोनी, दिल पे ना लिया कर इस तरह बात। राख रखी है, और तू कहो है तो इब और राख लूंगी। बस, हाँ। और के करां? या तो काटणी है, हंस के काट ले चाहे रो के काट ले, ये तो भोगणे पड़ेंगे। ना, रो के न क्यों काटांगे, हंस के न काटांगे। हाँ, सारी हाण वा पूनम पूनम मुंह पर बंधी रह है, और वा नो रही है, सांझ तड़के में कर रही थी, जकर आवेगी मेरी बेटी, आवेगी। कोई ना, दो दिन घूम जाएगी, फिर के हो गया? बात घूमण की कोन्या स्याणा, तू ना समझा मेरी। तू खड़ी हो, आ जा, नीचे चाल। चाल। तेरी तो ये बरड़ बरड़ करने की आदत जावे ही कोनी। मेरा सारी हाण दिमाग गरम रहो है, के? बाबू। कौन सी है? मैं सूं बाबू, पूनम। पूनम है? हाँ, बैठ जा। जींदी रह बेटा, डट जा। ठीक सै बाबू? ठीक तो के सां बेटा, बस अपने दिन तोड़न लाग रहे सां। तू ठीक ठाक सै ना? मैं तो ठीक सूं बाबू, मैं तो माँ का बेरा लेण आई थी, माँ की तबीयत घणी खराब हो रही है। हाँ भाई, उम्र या है कि खांसी खुरा बीमारी तो लागी जा सै। तो बाबू, उम्र तो या आ गई, फिर सेवा पाणी ना होती के थारी? हम तो तेरी बाट देखण लाग रहे थे। तो बाबू, एक बात बता, मेरी बाट तो देखा था, मैं आड़े का संभालूं अक वो घर ने संभालूं? बेटा, कब तो तू भी ठीक सै, इब उसने संभाल कि इसने संभाल, फिर के करां, जो करम में सै वो तो भुगतना ही पड़ेगा। ठीक सै बाबू, तू लेट जा, आराम कर ले, मैं एक बार माँ तै मिल लूँ। हाँ, ठीक सै बेटा, मिल ले। पेशाब करके आणा था, उठ्या भी कोन्या जा। हाँ। माँ। ए, आ गई। ए बेटी, राम राम। हाँ। ठीक सै माँ? ठीक कहाँ बेबे? हाँ, ले, डोका धर एक बार। ऊपर नै पां करवा एक। जाणा तो था पेशाब करण, उठ्या ना गया। हाय, हाय बेटी। किसी हालत बना रखी माँ तन्ने अपनी या? के हालत? के हालत बना थी बेटी? हाँ, ओ, न्यू कहूं थी मैं, एक तो 10 एक दिन डट जी बेटी, घणी हालत खराब हो रही है, कोई संभालता है कोनी। वो छोरे हैं, वो सुनते ना। ये के करूं, तेरे बाबू ते ही कही थी, मखा अलग सुख सै बार बार कोना बोल्या जाता। पाणी ल्याऊं मैं? ना, ये पिया था पाणी तो। हाँ। ए माँ। हाँ। तेरी सेवा पाणी ना होती के? ए, के सेवा पाणी होती? वो कुत्ते हैं, वो कदे हाल चाल ना पूछे मेरा तो, ना तेरे बाबू का। वो दस दस करी जा है, पताशे बगाई जा है। हजार बार कह ली रे, दिखा लियो रे, अस्थमा हो जाएगा रे। तेरी से क्यां में बिजी हो रहे माँ वे, तमने बूझते कोन्या। के बेरा बेबे क्यां में बिजी हो रहे हैं, अपने तो किमे समझ में नहीं आती। आपां तो बस अपने न्यू है, खटोली खटोली में पड़े रहण के रह गए। हाँ। चलो ना, टाइम कोन्या वे, दो रोक रही वे तो कर सके हैं। ये उन कुत्तियां का नाम ना ले, उघाड़ी रांडां का। खानाबदोश गिरे होड़ खानदान की इसी होया करें बेटी। तन्ने कोन्या बेरा, कुलछणी आ रही है, कुलछणी। मैं हाथ ना लगवाऊं धोरै, ना तो बुढ़ापे में न्यू कह देंगी, इब भी तो हाथ लगवाए म्हारे, इब क्यों ना साधी तन्ने, हैं? और फिर तन्ने ना बेरा आजकल बावली किमे हो खुआ प्या देंगी म्हारे तै, और दस्तक करवा लेंगी क्यां हो पे। कोन्या तेरा, तू बालक सै बेटी, तू ना जानती ना, ये रांडी दोनों एक सी हैं। हम भाई रो इनके मरियो, भाई भाई रो यां के, हैं? तू शांत हो जा, मैं बात करूंगी उनसे। के शांत हो जा, मैं तो एक बात कहूँ हूँ, तू भी इनकी जड़ां तै दूर रहिए। सापण सै सापण, अर वे भी दो मुंह की, एक तो डस्या करें अर एक दिखाण तै ही सै खाली। माँ, जा तू कहवै तो मैं ल्याऊँ आग धर के। हे बेटी, के आग धर के लेगी ये बेशर्मा नै, हैं? तेरे सिर गल गल जाएंगी। न्यू क्यूकर गल जाएंगी माँ? बात तो करनी ए पड़ेगी। हाँ, तो कर ले। अड़े होंगी भीतर। भीतर सै, मैं तन्नै कहूँ सूं, अपनी एक घूंट चा बना के पी ले और मन्नै भी दे दे। माँ, हाँ। चाह तो पाछे बनाऊंगी, पहला बातें कर लूँ मैं उनतै एक बार। कर ले बेटी। हाँ, तेरा भी माजना मार देंगी जब चुपचाप बैठ जाएगी तू भी। आए री माँ। ए बेबे, कहे जाएगी, अपने तो बस की बात कोन्या। तो फिर देखनी चाहिए ना खुद नै कि कोई बाहर तै आ जा, रिश्तेदारी तै आ जा, सबकै आगै एक करोना। के देखां फिर, के देखां लाग रही सै? बोली बहू तो सुहाओ ना सुहाओ, ना अपने पोता पोती कोन्या सुहांदे, कदे उनमें भी हेज कोन्या होया इनका। जी राम राम। आजा बैठ। पूनम, ठीक सै? बैठ जा, आजा। आजा। थारी राम राम तो ठीक सै। वो मेरी माँ की क्या हालत हो रही है, मेरे बाबू की? हे जीजी, थम न्यू ठाडे क्यूकर बोलो हो? ये हालत तो आ रही बीमारी की, बुढ़ापा आ गया, होवेगी। तो सेवा पाणी का भी तो फर्ज बनता होगा थारा। हाय, सेवा पाणी नै हमने कद सी काची छोड़ दी। इब हम के करां, चाह बनावां हां ना, दो बचा देवां हां, पर बगा बगा मारै अगली। एक दिन तो मैं ताती चाह ऊपर खिंडा दी होंदी। अर जीजी, एक बात बताओ तम हमने, म्हारी गलती सबने दिख जा है, पर इनकी ये जो करण लाग रहे हैं, वो तमने किसे ने ना दिखती। अगल्या ने रोटी पाणी सेवा बहुआं का हाथ की तो चाहिए ही कोन्या। बेटा अर बेटी मोह पड़्या है। हे बेटी, तम सो अपना सासरा का घर बसा री सो, रोज क्यूकर आओगी? रही थारे भाइयां की बात, बेचारे सबेरे लिकड़े हैं, सांझ नै बड़े हैं। दो आने ना कमावेंगे तो सारे खावांगे के? हैं? कुइयां सेवा करे वे, इब हमने धोरै लागण नहीं दें ये। अर उन्हां नै हम घरां बिठावां क्यूकर बेबे, तू ए बता दे। मन्नै कद कही है घरां बैठा ले, एक दो दिन की छुट्टी लेके उन्हें दिखा भी तो सकै है। जीजी, डॉक्टर की दवाई भी जब लागेंगे जब आदमी का घर में मन लागे, मन सोरा होगा। इब तो डॉक्टर तो दवाई दे दे सै, गोली लेवे तो कोन्या टेम पे। हम देण जावां तो फेंक के मारे सैं, सांझ नै थारे बेटा होर आवे, उनकी आस देखी जा सै। जै इसी माँ की सेवादार हो ना, तो माँ के धोरै बैठी पाओ, आड़ै भीतर ना बैठी पाओ दोनों जणी। जीजी, मामिन मामिन कही जाओ, कदे अपनी माँ ने भी समझाया करो। जे हम उड़े बैठां अर ने थारी माँ की खाट गली में पावां री लग, जिस तरह छुआछूत आळा तै भाज्या करें, नू भाज्या म्हारे तै तो। सही कहो है बेबे, या हाथ भी कोन्या लाण देंदी। थमने समझाणी चाहिए, हम दुश्मन थोड़ी ना हैं, अर ना हमने ये भूंडे लागते। सही कहो है, कितनी मीठी मीठी बात लगावे है। जब मीठी मीठी बात लगा के मेरी माँ की सेवा पाणी करते, तो ये दिन देखणे ना पड़े अक मैं अपने घर नै छोड़ के आड़ै आई रहूं तीसरे दिन। जीजी, खामखा छो म्ह आओ, फिर या बात तो थारे माँ बाबू समझे ने, अक छोरी का क्यों घर खराब करे, क्यों तीसरे दिन बुलाओ, सब घर में दो दो बहू रही। म्हारे पे क्यों ना करवाते सेवा पाणी? म्हारे हाथ का बणा क्यों ना खाती? म्हारी कोई गलती ना है, चाहे माँ की मुंहासुई करवा ले। ले, इब बनाऊंगी मैं, अर तू खवाइए माँ ती, मान इतनी भली मत बणे जितनी बनना चाहवे है। मेरी तो माँ ने सारी बात बता दी। ठीक सै बेबे, म्हारी गलती होगी, हमने लागा। तम तो थारी माँ की सुणोगे, भाभी के लागी थारी। ठीक है, तम भी उन्हें बरगे हो रहे। तो दुख तो मेरे माँ बाबू में पड़ रहा और थारी सुणूं मैं। धक्के तू गेर रखा वो, के कमी है बता? दवाई पाणी रोटी सब करणा चाहवां अगले, करवा ना रहे। इसे मुट्ठे में कर रखे तुमने वे, उनका फर्ज है बनता अपनी माँ ने मेडिकल में दिखाण का। जीजी, काम नणदोई जी भी कर रहे हैं, कितने क रह ले हैं घरां, कितने क अपने माँ बाप धोरै बैठ लें, बेचारे हारे थके सांझ नै बड़े हैं। म्हारे घर की के होड़ करे है, मैं तो खूब सेवा पाणी करूँ हूँ। रही बटेऊ की बात, दिन रात धंधा करे है, उसने कित टाइम सै, अर मैं रही सेवा पाणी करण नै। ए, या ए तो बात रोवां, या ए तो बात समझावां हां, म्हारे तो हाथ ए कोन लागण देंदी अगली। सेवा पाणी करण नै तो हम भी तैयार सां, पर उसने तो बेटियां की सेवा पाणी चाहिए ना, बेटे जड़ में बैठाणे चाहिए उसने तो। हम तो दुश्मन दिखां हां, बता। इब तड़कै बहू म्हारे भी आणी सै, इब न्यू बता, न्यू ए चलदा रहया, तो बेबे कौन तो इस घर में रिश्ते करेगा, कौन अपनी छोरी ने देगा? बालक जवान हो रहे सै, वो बालकां ने भी कोना बड़न देंदे घर में, बालकां ने भी कोन देख कर राजी। पड़ोसी आवें तो, रिश्तेदारी में तै कोई आ जा तो, बहू इसी, बहू इसी, सारा थू थू करवा रखी है। लोग न्यू सोचें अक हम काम करके कोन दे रहे। अरे या बात है ना, तो बेबे दो दिन डट के देख, तन्नै आपे बेरा पट जाएगा। हम सेवा ना करदे, अक माँ बाप सेवा ना करांदे ना बेबे, लहू तो म्हारा भी जला है, सारा दिन कर रहे जा, हम पाणी तक देण के चोर हो रहे हां। ठीक सै भाभी, जै या बात है ना तो मैं माँ तै बात करूंगी, थम सेवा करण आली बणो। ले मैं चाह बना के ल्याऊं हूँ, बैठो थम इतणे। माँ और के बना दी? बनाऊंगी और के, पटेगा इसने बेरा। ना भाभी, कुछ ना। पीवेंगे कि नहीं? पाणी चाली होगी। हाँ, सब ठीक ठाक है। उठ लिया कर थोड़ी आना, पड़े पड़े कड़ लाग जाएगी। के उठ लिया? हाँ। असकत कोन्या बैठण की। हाँ। हाँ। बैठण के बस की होगी। हाँ। हाँ, अस्थमा तो हो रहा है। हाँ। हे भगवान भाई। अरे। की हो गया इबे? अरे छोरा। की हो गया? क्यों आरे आरे मचा रखी माँ? हाँ, अच्छा। ये बुढ़ापे में बीमार होगा रे, कोना करा के। बेरा है, 60 तै ऊपर जांदी ना, बुद्धि नाट जाया करे है, अर तमने तो वाए कर रखी है। भाई, मैं कह दिया कर। अरे तमने माड़ी दया धर्म कोना रे। अब म्हारी माँ, म्हारा बाप बीमार हो रहा है। हैं? माँ, बीमार हो रहे सां, बीमार हो रहे सां। तमने डॉक्टर कोनी संभालता? वो सोमबीर ताई न्यू कह राखी है, अक भाई दिन में दो बार संभाल के आया कर। अर तन्ने टेम हो तो तू चल जाया करे, अर जब मन्ने टेम होगा तो उस तै मैं बतला आऊंगा। फिर थारे ने जी ने जक कोनी जमा जमा, कुनारी जाएंगे, आ रे, आ रे, इब आड़े घर ने बैठ जावां हम, ठीक रहांगे। हाँ भाई, ठीक है तो। अरे न्यू जामे थे, इस दिन ते पैदा करे थे बेटा। अरे बुढ़ापे में आँख दिखाइयो। अरे बालक का शर्म लिहाज होया करे। मन्ने नहीं बेरा था भाई। आंटी लालू बड़ी आली सी काबू में करेगी। वैसे ये दो बात आवे सै, लाल लुगड़ी आली, लाल लुगड़ी, वो काम कोनी करती के, हैं? तमने तो न्यू दिखा है, अक जणे ये उनका पल्ला बंध रहे सै, कोई घर ने भी टिका सा हमें। हाँ, तो किमें तो देख लियो। हाँ। देख लिया बाबू। बेटा, एकली दवाई दवाई काम ना करया करे। अरे माँ बाप का तो मोह औलाद में हो सै, अर वा औलाद दो घड़ी बैठ के बात भी ना करे। फिर? तो दवाई के करेंगे एकली? म्हारली औलाद के और म्हारे धोरै बैठी रहे सै सारी बरे, वो गेर राखे सौ सौ कोस पे हॉस्टलां में, कामयाब होण खातर तो तड़के कमा के खा लेंगे। फिर थारा तो गीत बढ़ रहा सा माँ थारा। कामयाब होण ते ही कोना गेर राखे हुए। वो म्हारे तो दूर कर रखे हैं। करे थारे लगा के कोई बीमारी लग जाए ना। रहण दे माँ, रहण दे, बीमारी लाग जा, ठीक है। तन्ने सारी जिंदगी गाए दी यो गीत गांत्या नी, यो तेरा गीत पूरा कोनी आज लगे, ठीक? तन्ने न्यू बता दे ना, वो सुहंती क्यों कोनी, ठीक है? उनके गेली तो फाड़े मांड ले मिनट में। अरे मैं दुनिया की बहू ना देखूं, सबकी इसी माँ छानी है, किसे की घाट कोना। क्या क्या खुआ देंगे बुढ़ापे में। खुआ देंगे वह। वह ना कोई सुथरा टूक खुआवेंगे, ठीक सै, जहर कोनी खुआवे ना, और जब जहर खुआना हो ना, तो पहले खुआ दे वह। ले, कर ली बात है। न्यू कहता छोरा होगा जब बतलाऊंगा, बतला लिया होगा। हाँ, बतला तो लिए। हाँ। सुणन लाग रहे इनके लेक्चर के कैसे। जब बाबू न्यू सोचा है ना, अगले छोरे सेवा करेंगे, ले तेरे हाथ में मैं बोच दूंगा, ले हो जाएगा आराम तेरे, हैं, ले तेरा सर दाब दूंगा, हो गया आराम, आराम होगा दवाइयां ते, ठीक है, और घर में सलीखा होगा ना जिद, न्यू आराम कोनी होवे। ठीक। ये चार बात आऊं माँ, ठीक है, न्यू करया, न्यू करया, न्यू करया, देश करे सै, फिर न्यू नहीं होया करे सै। घर में ने ये दो बहू सै, ये थारे खातिर रह सै। हाँ, इनके अपने काम सुलटते कोनी, म्हारी सेवा करेंगे। ठीक सै बाबू, ठीक है, यो रांडी रोणा खत्म कोनी होवे। सांझ ना चाय पी थी मैंने, ये कप ठा के ले गई उसका करण आली। अरे जी, जी। ये पत्थर चिकने हो जाए तो कुत्ते साफ करते हैं। खुट्टा ए काम का कोन्या तो डांगर के करेगा? डांगर तो खुला होएगा। तो बांध दे ना, लोट जा। मेरी कोनी हिम्मत उठण की रे। हाँ बेटा, हाँ तेरे पापा ने घालूंगा। अर जी तो मेरा भी करे सै तेरे ते मिलण ने। सारे बालक आए छुट्टियां में काली, मेरा ही पोता ना आया देख। हैं? चंद्रभान का पोता पोती आए, बाहर जरूर पड़े सै। हाँ बेटा, घाल देवा। हाँ, तेरी दादी आड़े बैठी सै। ले, दो बात कर ले। पोता तन्नू कसम, दादी ते बात करा दे। हे भगवान। हेलो, हाँ बेटा। हाँ, मैं तो ठीक सूं बेटा, तू ठीक सै? घणी याद आ रही थी बेटा, बहुत दिन हो गए देखे। ना बेटा, हम तो ठीक सां, म्हारा ध्यान राखां सां, म्हारी फुल सेवा बाड़ी हो रही सै। हाँ बेटा, और तू ठीक सै ना? अच्छा, जी मा जी आ गया पोता तै बात करके। रोंदी कोनी बेटा। कदे आवांगे? आवांगे बेटा। माँ, के बात बाबू, किस कन करा गया फोन? हाँ बेटा। भाई, पोता तो और कर रखा सै। तेरा पापा बोल रहा है बेटा। अंकित आया सै के? सै बाहर तो। अंकित सै के? हाँ, ले कर ले बात। हाँ बेटा। ना ना बेटा, रोंदी कोनी, न्यू तेरी याद आ गई थी ना, न्यू ले अंकित तै बात करूंगी। अच्छा, अच्छा। ठीक सै बेटा। ना, दाऊ राजी खुशी सै। इसका बेरा कोनी तन्नै। इसी सै तू माड़ा सा दूर होंदी, आंसू ल्याउंदी, बार कोनी लगावै ने। ठीक सै ना, तेरी पढ़ाई दाम करिए बेटा। ठीक सै। हाँ भाई, ये तू बालकां के न्यू कहण करण लाग जाया करे। बालक का मन भी इसा हो जा बाबू। फिर ये तो छुट्टी पड़ गई थी भाई, ये तो 2-3 दिन लिए आवर है, के बिगड़ा गाड़ है, बात के लिए न्यू कह दे सै, गामड़ा बरगा हो जाएगा, हाड़ बिगड़ जाएगा, पढ़ाई खराब हो जाएगी। भाई, म्हारा भी जी करे सै, पोता तै मिल लिया। बाबू, गेम ले रखे सै उसने, और उसका कोच सै ना, वो इतना हार्ड सै, न्यू बोला, मैं प्रैक्टिस करवाऊंगा। भाई, देख ले भाई, के प्रैक्टिस करवावा, कोई दिन मगजी लिकड़ जाएगा, वो तो बेचारा दादा दादी करता रह जाएगा। इतनी छोटी बात क्यां तै करे बाबू, जी लिकड़ जाएगा? अरे सता वाला कोनी लिकड़ता जी, अधर कोनी पड़्या यो। भाई, कद ले आओगा, न्यू तो बता दे। वो अगला हफ्ता छुट्टी पड़ेगी बाबू जी, ले आऊंगा, ठीक सै? भाई, ठीक सै। और एक बात और कहूँ सूं, ये भाई बालक ओड़ पीहर जा रहे सै, न्यू बता दे, ओड़ के धरया सै रे। तीसरे दिन उसकी माँ बेटा फोन कर दे सै, बोले, "बीमार सूं, बीमार सूं।" 2 दिन डट्या था मैं ओड़े, बहुत बहुत कामल सै। बहुआं नै आगे पाछे बहुत सेवा करी, यो खा लियो, यो ले लियो। अरे बेटा, मैं तन्नै कहूँ सूं, उनका काम तो उनतै चलेगा, अपना काम अपना तै चलेगा। ठीक। कितने दिन घालेगा ओड़े बार बार में? बहू तो सेवा करे, कोई करवाण आली भी तो हो। वा रही, वा ना लागण दे, बहुआं के हाथ है। तू आज तो जाण लाग्या सै के, 20 साल हो ले तन्नै उड़ै जांदी, इसी चंडाल सै वा, माणस की छाया कोनी पड़न दे। ठीक सै। तो बेटा, काम तो सै ना, बहू बेटे आवैंगे, छोरी कद कद जागी बेटा? वा तो उसने सोचनी चाहिए। हैं? और बहुआं भी ना बेटा घाट में बैठी सै। हाँ भाई, भाई बुला लिए, चाहे तू लिया जाके, ठीक सै? ले आऊंगा मैं। हाँ। अरे वो अंकिता हो ने, वो जाण लागे ने, जी ताम इसा माड़ा मन ना करया करो। रोटी खा वो भी रोण लाग जा, ठीक सै ने? रोटी खा लो, डट जा। भाई जी तो बड़ा ऐसा है, एक तो टाबर आंखां आगे रहवै, एक छाती तै दूर रहवै। बाबू, ये +2 कर लेगा, पाछा आड़े मैं अपने कॉलेज में उरे जाया करेगा। ठीक सै तो भाई, पढ़ा लियो। ठीक है ना? हाँ। मैं खा लूँ रोटी। रोटी खा ले। खा ली गई? ये बा बेटा, भूख सी कोन्या, पाछै खा लूंगा। किमे आधी पड़दी खा लिया करे। खाऊंगा बेटा, बोल तू खा ली ना, हाँ? ले, मैं ले आऊँ सूं घलवा के। हे भगवान। भाई। ठीक सै भाई, मेरे पोता का भगवान जिंदगी लगाओ मालिक। आए माँ, तू क्यां तै ना करवाती सेवा अपनी? ये तो कुण करे है सेवा? ना यो करता, ना यो करता, ये थारे आगे बैठे हैं, बूझ ले। है भाई, हम झूठ बोल रहा? हाँ। के? हाँ, सही कहा भाई, हम सेवा कोनी करदे। फिर एक काम करां, हम अड़े घर में बैठ जावां, ठीक, किते लिकड़ के नहीं जावां, कोई धंधा नहीं करां, ठीक सै, किमे कमा के नहीं ल्यावांगे ना अड़े, तो अड़े तो बाबा और ताली बाजे, फिर दोनों भाई घर में बैठ जावां, सही रहेगा। यो ही रोला सै के थारा? काका, रोला तो यो सै, ये दो घर में रह सैं, इनकी सेवा खातिर होंगी ये। हाँ, सेवा खातिर है भाई। हाथ भी ना लगाण देती मेरी माँ तो, न्यू कह सै परे मर जाओ, ठीक है, इनका हाथ का मैं न्यू कहूँ टूक भी कोनी खावे, न्यू कह सै बेरा कोनी के मिला के दे देंगे बुढ़ापे में। क्या तो भाई नरसिंह, सेवा बहुआं करेंगी, अक बेटां द्वारा करवाओ सै। यो के बतावैगा देवर, मेरे तै बूझ। तू एक बात बता, वा रसाले की माँ क्यूकर मरी थी? बहुआं नै रोटियां में जहर दे दिया था। मैं तो इन पे इंच भर भी भरोसा कोन्या करती। अगली किरा के दे दें, तन्नै बेरा बहू बेट्यां नै के चाहिए आजकल। साइन कर द्यो कागजां पे, प्रॉपर्टी पे, अर अपणा जयराम जी की फेर बुड्ढा अर बुढ़िया। बढ़िया सै। उस टाइम पर पुरानी टाइम हो ली, जिद बोल्या उड़ै सी माणस पड़ गया, खून्ना की उल्टी आ गई, बोल्या यो तो तोड़ लिया किसे नै, इसका तो बेरा कोनी किसे नै के करवा दिया। अरे वा बुड्ढी तन्नै बेरा क्यूकर मरी? हार्ट का अटैक आ गया उसकै, हार्ट फेल हो गया। थारे बाबू बहू नै खुआ दिया किमी, बेचारी नै क्यूं बदनाम करो सो तामी? अक्कल खराब हो रही थारी। मन्नै तो न्यू सुणी थी पड़ोसणां तै, अक जहर दे दिया बहू नै। दे दिया जहर। अरे मामा, हम जहर क्यों देवांगे? बता, भूंडे थोड़े ना लागो थमे। कै साल हो लिया हमने इस घर में आए नै, आज तक करे ऐसा कोई काम जो थमने बुरा लग गया हो? मेरी बात सुणो, क्यूं तो तीसरे दिन छोरी नै खुंडो, इसका भी घर सै, इसका भी परिवार सै, हैं? और सेवा तो बहुआं करेंगी। देख, बेटे थारी जड़ में बैठ गए तो कमा के कौन खावेगा? कड़ तै आवैगा खाण नै, हैं? तो काका, कोनी समझ में आवै, कितनी कह लेते हैं, फिर वो अड़ तिगाड़ा रहेगा। तो बहू करेंगी सेवा। भाई, मन्नै एक बात बता। हाँ। जो ये सेवा करां, हाँ। और जी अपणे बाळकां की कोनी है, तुम्हारी तो कितना होती, वो इतनी दूर ठा के पटक राखी, और कहते बुड्ढा बुड्ढी तो पाणी प्या देंगे। क्यों भाई, अपणे के मदरसे कोनी गाम में, कै मदरसे रहे बता, उठै न्यारी पढ़ाई हो सै। या बात जायज है तेरी नरसिंह, उड़ै किसे संस्कार मिले हैं? वो कोई दिन में गाभरू हो जाएंगे, न्यू बेरा ना कुण दादा सै, कुण दादी सै, कुण माँ सै, कुण बाप सै, क्यूकर बोलणा सै, परिवार में क्यूकर रहणा सै। काका, एक बात बता, 10वीं ताईं का स्कूल सै, पाछै टाबरां नै कड़ै पढ़ावै? अर जब बाहर पढ़ेंगे तो ठीक सै, कोई खेल कूद में किते न किते नंबर आ जाएगा, किते न किते वो लाग जाएंगे। अर उनकी चाचा, हमने तो गांव वाले स्कूलां में भेजे थे, आड़े मैं खुद जाके आया करती। तो मैडम तो उन्हें कै तो फोनां पे लागी पांदी, कूण पकड़ी, और कै रोटी टुकण चुगली को मैं, और बाळक नै देड़ बाद कर दे, दूसरे दिन शिकायत आया करती। भाई नरसिंह, पीसे का उछाल हो गया, पैसा हो गया सब धोरै ना, बावळे सरकारी स्कूल में भी कोनी भेज्या करते। सही बात यो है भाई। सही। पढ़ा लो भाई ठीक सै ले, वा तो अच्छी बात है। चार आने लाग्या करते, अर इब पूरा बाथड़ा देणा पड़ै है। हाँ, वो टाइम बदल लिया आजकल है ना, एजुकेशन जरूरी है बाळक का आगे बढ़ण खातर। भाई पढ़ाओ ठीक सै, सुथरा काम सै, लेकिन बुड्ढा बुड्ढी की सेवा करो भाई। इंजेक्शन तो जरूरी है, पर मन्नै न्यू बताओ, दादा दादी तै कुण दूर करया करै पोता पोती नै? माँ, तड़कै ल्या दूं तेरे पोते पोतियां नै, तू ठीक सै सुथरी ढाळ तो रह ले ना। कम से कम। अन्नै कहण लाग रही है, ये तेरी बेटी नै भेज दिए आपके टाब्बर, अरे अन्नै भेज दिए, बता किसनै के कहवां भाई? हैं? माँ, पोता पोती तो तेरे हैं, अच्छी बात है, कामयाब हो जाएंगे। माँ, सही कह बेटी। फिर इब सेवा पाणी ये बहुआं करेंगी, बेटां की बाट ना देखियो। हाँ। ठीक है, तब प्यार प्रेम तै रहो। माँ, एक बार मौका तो दे के देख तू। हाँ। तू तो हाथ भी ना लाण देंदी, बता। आधी उम्र तो खो दी माँ, थोड़ी बहुत बच लिया भी नहीं तू बिता देगी, क्या फायदा है तेरा रहण का? तू माँ, हमारा आण का। ए माँ, तू एक बात बता, मेरा बाबू भी तो बाहर तै कमा के ल्याया करता, यो भी सारा सारा दिन लिकड़या रहा करता। अर देख तन्नै पढ़ाए सां, लिखाए सां, आज देख हम नौकरी पेशा आळे कर दिए हैं, अर फिर जै हम ही घर ना बैठ जावांगे तो फिर कड़ तै आवैगा, ये मेरा बाबू फिर कमा ल्यावैगा के? अरे बैठ के सुख तै सेवा करवाओ। अरे जब थारै समझ में आगी तो इब देखणियां नै और समझा दियो। तेरै आगी के उड़ै? आगी के? मेरै तो आगी, तेरै आगी ना। हाँ। आगी। हाँ। तार ले। समझा दे इननै भी। ये उननै तो के कह दे। सेवा तो बहुआं करेंगी। तो भाई सेवा पाणी तो बहुआं करेंगी। वो तो बेटे भी करेंगे, कहण में आवै है बहू बेटे करेंगे सेवा पाणी। छोरी ताण किसे के घर नी चाल्ले हैं, छोरी होया करै एक रात की मेहमान। आओ, राजी खुशी हंसो, बोलो, बतलाओ और अपणा घर संभालो। अरे बेटे बाहर के कमाऊ सैं भाई, हाँ। क्यों संभालेंगे? अच्छा, रही बात पोता पोतियां की भाई, आजकल पढ़ाई बहुत जरूरी हो रही है, तो घरां बेरा 70 ढाळ के माहौल हो हैं, अच्छे भी हो हैं, लड़ाई झगड़े के भी हो हैं, उन चीजां तै बाळक थोड़ा दूर हो ज्या है, पढ़ाई पर ध्यान दे ले है। ना तो अपने कालजे की कोर नै कोई बाहर काढ कै राजी कोन्या। तो भाई पोता पोती भी सब नै प्यारे लागै हैं, माँ बाप नै बालक प्यारे लागै हैं। तो ज्यूकर म्हारा परिवार आखिर में म्हारा बूढ़ा सुधरया है, नू। म्हारी बूढ़ी भी सुधरी है। हाँ, ये बना लो बढ़िया ही चा घोट के। बाकी आप समझदार सो, स्टोरी आपने देख ली होगी। जय हरियाणा, जय हरियाणवी।